रोगहा नहीं तो। भाग इहाँ ले, मार मुड़ा दूँ। हमन लड़की देखे आए हन गा, एदे हमर नाती हरे, एकरे बर लड़की देखना हे। लड़की त हवे गा, हमरे घर हे, एखर ले 16 आना लड़की हे। अउ कमाए धमाए बर गाय, गाय। अच्छा। कुछ जेला करे कबे, तेला करथे बपरी ह। अइसन ढंग के लड़की हे। अब तुँहर पसंद आही तब भाई। बने कहत हस सगा, एक लड़की देख लेथन। अब मंती। वो नोनी, पानी लान तो वो, ये सगा मन बर। जा बेटी, ये चाय सगा मन ला दे के आबे। हाव। कइसे करथस रे? कहीं नहीं बाबा, पहली बार देखा ना, शरमा गया। अरे, ये लड़की तो गा। सुन ले बाबा, लड़की तो एकदम गाय असन हे कहाथे। मान ले चल, करे कन गोठियार के अलग से। आए गा, का कहाथे तोर नाती गा? लड़की पसंद कहाथे, एक कनी गोठिया लेते ना अलग से, अइसे कहाथे। ले का होइस? ये कन जान दे, गोठियाही। ले जा त, हाँ, देख के आ जा। हाँ। ए या। का? सुन ना, मोर कोती ल देख ना वो। चिरई, हमला शरम लागथे। का शरम? अब तो तोर संग शादी होना हे त। ले त। सुन ना, एक ठन बात पूछूं, फेर गुस्सा नहीं होस का? नहीं हों सही में, पूछ ना। पक्का पूछूं ना? सही में गुस्सा नहीं होस ना तेहा? गुस्सा नहीं हों, पूछ ले ना। मोला जानना रहिस हे कि तोर काकरो संग चक्कर तो नहीं हे? हाँ? रोगहा नहीं तो। भाग इहाँ ले, मार मुड़ा दूँ। चल, चल, एखन नतनी बड़ खतरनाक हे, आतेच होही अभी। अभी तक ते नहीं गे हस? कइसे सगा, लड़की मन गाय कहात रहे? अरे गाय के गा, लेकिन कभू कभू गुस्सा में मठंडिन गाय घलो बन जाथे। चल बाबा, इहाँ नहीं रहे ना, नहीं दिखा, मरखंडिन गाय हो, तहू ल घूमे ले। कहाँ कहाँ ला जाथे इसन सगा मन ह?